श्री ललिता अष्टोत्तरशतनामावलिः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रजताचलशृङ्गाग्रमध्यस्थायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हिमाचलमहावंशपावनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लसन्मरकतस्वच्छविग्रहायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महातिशयसौन्दर्यलावण्यायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शशाङ्कशेखरप्राणवल्लभायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सदा पञ्चदशात्मैक्यस्वरूपायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वज्रमाणिक्यकटककिरीटायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कस्तूरीतिलकोल्लासिनिटिलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भस्मरेखाङ्किततलसन्मस्तकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विकचाम्बोरुहदललोचनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चरच्चाम्पेयपुष्पाभनाशिकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लसत्काञ्चनताटङ्कयुगलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मणिदर्पणसङ्काशकपोलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ताम्बूलपूरितस्मेरवदनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुपक्वदाडिमीबीजरदनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्बुपूगसमच्चायकन्दरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्थूलमुक्ताफलोदारसुहारारै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गिरीशबद्धमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मकैरवमन्दारसुमालिन्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुवर्णकुम्भयुग्माभसुकुचायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कनकाङ्गदकेयूरभूषितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बृहस्तौवर्णसौन्दर्यवसनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बृहन्नितम्बविलसज्जगनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दिव्यभूषणसन्दोहरञ्जितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पारिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुपद्मरागसङ्काशशरणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीकण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सचामररमावाणीवीजितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भूतेशालिङ्गनोद्भूतपुलकाङ्ग्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गजनकापाङ्गवीक्षणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शशीमुख्यामरवधूसेवितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
अमृतादिमहाशक्तिसंवृतायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकातपत्रसाम्राज्यदायिकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सनकादिसमाराध्यपादुकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिभिः स्तूयमानवैभवायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलशोद्भवदुर्वासपूजितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मत्येभवक्रषड्वक्रवत्सलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चक्रराजमहायन्त्रमध्यवर्त्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चिदग्निकुण्डसम्भूतसुदेहायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शशाङ्ककण्डसंयुक्तमकुटायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मत्तहंसवधूमदङ्गमनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वन्दारुजनसन्दोहवन्दितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अन्तर्मुखजनानन्दफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पतिव्रताङ्गनाभीष्टफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अव्याजकरुणापूरपूरितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नितान्तसच्चिदानन्दसंयुक्तायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रसूर्यसंयुक्तप्रकाशायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रत्नचिन्तामणिगृहमध्यस्थायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हानिवृद्धिगुणाधिक्यरहितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महापद्माटवीमध्यनिवासायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जाग्रत्स्वप्नसुषुप्तीनां साक्षीभूत्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महापापौघपापानां विनाशिन्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुष्टभीतिमहाभीतिभञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तदेवधनुजप्रेरकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तहृदयाम्भोजनिलयायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाहतमहापद्ममन्दिरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रारसरोजातवासितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुनरावृत्तिरहितपुरस्तायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाणी गायत्री सन्नुतायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रमाभूमिसुताराध्यपदाब्जायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रार्चितश्रीमच्चरणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्ररतिसौन्दर्यशरीरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यसम्पूर्णविज्ञानसिद्धिदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीलोचनकृतोल्लासफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीसुताब्धिमणिदीपमध्यकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षाध्वरविनिर्भेदसाधनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीनाथसोदरीभूतशोभितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रशेखरभक्तार्तिभञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
सर्वोपाधिविनिर्मुक्तचैतन्यायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नामपारायणाभीष्टफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सृष्टिस्थितितिरोधानसङ्कल्पायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीषोडशाक्षरी मन्त्रमध्यगायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाद्यन्तस्वयंभूतदिव्यमूर्त्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तहंसपरिमुख्यवियोगायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मातृमण्डलसंयुक्तललितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बण्डदैत्यमहासत्त्वनाशनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्रूरभण्डशिरच्छेदनिपुणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दातृच्युतसुराधीशसुखदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डमुण्डनिशुम्भादिखण्डनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्ताक्षरक्तजिह्वादिशिक्षणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महिषासुरदौर्वीर्यनिग्रहायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अभ्रकेशमहोत्साहकारणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेशयुक्तनटनतत्परायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निजभर्तृमुखाम्भोजचिन्तनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वृषभध्वजविज्ञानभावनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जन्ममृत्युजरारोगभञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विधेयमुक्तविज्ञानसिद्धिदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामक्रोधादिषड्वर्गनाशनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राजराजार्चितपदसरोजायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीवीरभक्तविज्ञाननिधनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अशेषदुष्टधनुजसूदनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं साक्षात् श्रीदक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हयमेधाग्रसम्पूज्यमहितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षप्रजापतिसुतावेशाढ्यायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमपानेक्षुकोदण्डमण्डितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महादेवसमायुक्तशरीरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महादेवरतौस्तुक्यमहादेव्यै नमो नमः। इति श्रीललिता अष्टोत्तरशतनामावलिः समाप्तम्।